जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के फिर से एक हमर नवा ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, अभी के टाइम 12 बज गे संगवारी हो। आज के वीडियो ला मैं इही मेर ले स्टार्ट करत हूँ। तो संगवारी हो, आज मैं यहाँ आ गे हूँ अपन फ्रेंड मन के घर। आहूँ संगवारी हो मिले बर, बहुत दिन बाद मिलत हूँ संगवारी हो, और बहुत दिन बाद ब्लॉग भी शूट करत हूँ। तो बहुत दिन बाद ब्लॉग शूट करत हूँ, तो ओकर लिए आप मन से क्षमा चाहत हूँ संगवारी हो। तो चलो संगवारी हो, कौन सा फ्रेंड हरे अउ मैं कहाँ आ हूँ, ओला आप मन ला बताहूँ। मैं रायपुर में ही हूँ संगवारी हो, WRS colony है ना, वही पास आ हूँ मोर सहेली मन के घर, जो कॉलेज फ्रेंड रहिस ना, ओकर मन के घर आ हूँ संगवारी हो। तो चलो आप मन ला मैं ओकर से मिलात हूँ। ओमन पूरा खाना पीना के तैयारी करत संगवारी हो। तो बने रहो संगवारी हो हमर वीडियो में, का का करत हूँ मन ला दिखाहूँ, अउ का का नाम हे, कहाँ कहाँ से आहे, ओला आप मन ला दिखाहूँ, बताहूँ संगवारी हो, अउ सब फ्रेंड से मिलवाहूँ आप मन ला। तो चलो संगवारी हो, चलथन हमन हा। एक ला देखो, कहाँ से हो, क्या नाम है आपका? जी, मैं भिलाई से हूँ और मेरा नाम है मुचा दुर्गा है। क्या खा रही है? और इसको बोलते हैं खट्टा चावल और इसका शुभ नाम है फलिहारा। और कहाँ? भी ट्राई करके देखिएगा, बहुत अच्छा लगता है। कहाँ? हम लोग आए हैं यहाँ पे हमारे फ्रेंड के यहाँ, जिसको हम वंदू बोलते हैं, जो कि रायपुर में रहती है। ठीक है, तो चलो आपको वंदू से भी मिला रही हूँ। तो चलो संगवारी हो, अब बाकी मन से मिलात हूँ आप मन ला। अब अभी काम में अस्त व्यस्त हो गया हवय, एकर से मिलो। तो ये हरे संगवारी हो वंदू, जेकर से मिले बर आहन, बहुत दूर से आहन हमन ह। मैं ह तो रायपुर से ही आहूँ, लेकिन अउ बाकी मन हे जो ढौर से आहे, भिलाई तीन से आहे, बस जब से आए ना, जब से आए खाए के बुता करत संगवारी हो। क्या बना रही है वंदू? मैं छोले। छोले बना रही है। और बहन सरिता? मैं, देखो, चिकन दिखाऊं? दिखा ना बहन। ये क्या नाम, नाम फिर आ गई थी, मैं फ्राई की हूँ, मतलब फ्राई कर रही हूँ अभी। इंट्रो वगैरह दोगे कुछ? नहीं तो मेंबर हो ना इसमें, अब नए मेंबर तो, ऐड हो गए ना। तो पूछेंगे ना, फर्स्ट टाइम मिले इतने दिन बाद, तो कौन है करके तो बताना तो पड़ेगा ना। डाली तो लेना, सरिता से चालू करते हैं। गोमती, गोमती। वो बता दी बहन अपना। नहीं, बड़ा गोमती है, नहीं। चलो संगवारी हो, मैं आप मन ला ना एक एक करके सबके इंट्रो बतात हूँ, सब झन है ना, दी अपन अपन। क्या है? चलो, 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 चलो। ये ले, चलो, चलो। मैं संजय की फ्रेंड हूँ और मैं खाना बनाती हूँ। और मैं खाना बनाती हूँ, मैं हाउस वाइफ हूँ, शादी होके ससुराल आई हूँ, हम लोग एक साथ पढ़े हैं। मइके जाते हैं। तो संगवारी, खूब जोरों शोरों से इकर मन के खाना बनाना चलत हे। खाना खट्टा चावल बन गे हवय। अब ये छोले बनत हवय। और ये भी चिकन बनत हे, कुकरी। हाँ, कुकरी बनत संगवारी हो, जेमन नहीं खाए कुकरी ना, चिकन बनत छोले। छोले। तो बता न बहनी, तोर का नाम है? नहीं। चलो बताएगी मेरे ये है उमा देवांगन, ये है भिलाई 3 से, और मैं हूँ सरिता, मैं हूँ जामुल ढौर से। हाय। मइके भी बताना रे। मइके मोर चरोदा। और संगवारी, उहाँ ना, चरोदा दादर में 23 तारीख को मंडई होही, तो हाँ, उसके लिए पीस दो टमाटर। हाँ, नेवता देथस कि नहीं देथस बहनी? हाँ, सब आ एकर मइके। दादर। दादर चरोदा लगा हुआ है साथ में। बस। हमन ह सब्बो कोई ना कॉलेज फ्रेंड हरन। अब सबके शादी हो गे, एकर मन के नहीं होए हवय, त तीन झन के शादी हो गे हे ना, तीन चार झन के, तो सब अपन अपन ससुराल चले गे हवय संगवारी हो। ओकर बाद फर्स्ट टाइम मुलाकात होथे, मोर तो शादी में नहीं आए रहिस एमन ह। तो अउ कॉलेज के बाद एमन का करथे ओला बताही। तो का करथे कॉलेज के? हाय फ्रेंड्स, मेरा नाम नम्रता है और ये मेरी बहुत ही खास फ्रेंड है संध्या। इसलिए तो मेरी शादी में नहीं आई थी। सीधा बच्चे में आएंगे, ऐसा हम प्लानिंग करके रखे थे, गिफ्ट वगैरह लेके, है ना। तो अभी कॉलेज के बाद बहुत ही लॉन्ग टाइम के बाद हम लोग मिले हैं, मुझे बहुत खुशी हो रहा है, है ना। और अभी संगवारी हो, इही से नहीं आऊँ करके कैंसिल कर दे रहिस, लेकिन पता नहीं अचानक से मैं ऑटो में देखेंव ना, तो सरप्राइज बोला कि आए, फाइनली आए, ऐसे करके ही नहीं आए। नहीं आए करके सोचत रहे हूँ। तो दोस्तों, सरप्राइज देने में बहुत ज्यादा मजा आता है। हाँ कि ना बोलने में जितना तकलीफ होता है ना, उतना ना बोलने मोला बहुत ज्यादा सुकून मिलिस संगवारी हो कि ऐसे, काबर कि ऐसे मौका बार बार मिले नहीं ना, तो हमन भी चाहत रहेन कि एक झन के बस कमी होत रहिस, तो वो भी आ जातिस ऐसे करके। फाइनली ऐसे। बिल्कुल, एकदम सही बात है। क्या है, इन लोग भाड़ा का पैसा तो मेरे से वसुलाना चाहते थे। ऐसे कुछ नहीं है संगवारी हो, काबर कि अब हमन 12वीं पास करके नहीं निकले हन कि हमन अभी खुद के पैर में खड़े नहीं हो हन। सब लगभग लोग अब अपन पैर में खुद खड़े हो चुके हवय, अउ दे भी सकथे संगवारी हो, कोई दिक्कत के बात नहीं है। सही बात है दोस्तों। यहाँ पे अभी कॉलेज खत्म होने के बाद मैंने नर्सिंग किया है, हॉस्पिटल में काम भी करती हूँ और उसके साथ साथ मैं हेल्थ सेक्टर में काम करती हूँ, जहाँ पे हम लोगों को स्वास्थ्य के प्रति जागरूक करने का काम करते हैं और साथ ही साथ हमारी संस्था एक अच्छा रोजगार देने का काम करती है। अगर आप भी अपने काम या पढ़ाई के साथ एक अच्छा रोजगार की जरूरत चाहते हैं तो आप बिल्कुल मुझसे संपर्क कर सकते हैं, है ना? महू दिला देबे। और संगवारी हो, मैं भी दिला देंगे। मैं भी नर्सिंग करे हूँ संगवारी हो, लेकिन मैं अभी जब से शादी होए ओकर बाद से जॉब नहीं करत हूँ, त तोर से कुछ हेल्प बिल्कुल, बिल्कुल, घर बैठे आप अपने ऑनलाइन के माध्यम से बिल्कुल इसे कर सकते हो और एक अच्छा अर्निंग और अच्छा हेल्थ दोनों पा सकते हो। तो ठीक है संगवारी हो, मैं भी ज्वाइन करहूँ कुछ दिन बाद। ऐसे सोचत सोचत तो शादी के 1 साल हो गए संगवारी हो, लेकिन जा ही नहीं पात। अभी जल्दी से ना काम शुरू करना है और घर बैठे अपना खुद का एक अच्छा बनाना। हाँ संगवारी हो, सही बोलत हे, अब करेच ला लगही। सही बात है। तो चलो संगवारी हो, बाकी मन से अच्छे से डिटेल में ओमन का का करथे ओला आप मन ला बताहूँ, ओमन बताही, मैं पूछहूँ सिर्फ, और वीडियो के माध्यम से आप मन ला जाने ला, सुने ला, देखे ला मिलही संगवारी हो। तो बने रहो मोर वीडियो में शुरू से लेकर लास्ट तक। फाइनली मितानिन ह आ गे हवय, और ये कोन हरे? ताव पुतरू, ये पुतरू हरे संगवारी हो, मितानिन के बेटी। और मिलो मितानिन से, शादी के बाद पहली बार मुलाकात। तो यही लाए बर गे रहेन, अभी फाटक पार करके गे रहेन संगवारी, बड़ मशक्कत के बाद मिलिस हे हा। वो दे हव कहाथे पुतरू ह ना, पुतरू, पुतरू। फाइनली बहुत दिन से मिलहूं मिलहूं कहिके प्लान बनत रहिस, लेकिन सक्सेस नहीं हो पात रहिस संगवारी हो। आज फाइनली मिलिस हे, ओमे भी मितान वापस ले जात रहिस हे। आओ। तू भी करेगी? पुतरू, पुतरू, क्लैपिंग करो, क्लैपिंग। क्लैपिंग करो मम्मा। क्लैपिंग, ये। बाय, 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 खत्म। तो संगवारी हो, ए जगह में खाना पीना खाए पिए के बाद में एक जगह मस्त बैठ के सबो कोई आइसक्रीम खावत हवन। ओकर हस्बैंड ला के रखे रहिस लास्ट में, तो मस्त अपन अपन घर के गोठ बात चलत हवय संगवारी। फाइनली हमर मन के खाना पीना हो चुके हे, अब हमन जावत हन घर। अब जल्दी ही मिलेंगे आप सभी से। काबर की मोला तो जानत ही हो। जानत हे। अब से मुझे भी आप सभी जान लेना, ठीक है? और साथ ही इन दोनों को भी जान लेना, बहुत चुड़ैल। मोर इंस्टाग्राम आईडी है मुस्कान कुणाल। हाँ, मेरा भी यूट्यूब चैनल है, आप सभी जल्दी से जाइए। नहीं, अपना चैनल के नाम भी बता दे संगवारी हो। लगता है मेरे अपना चैनल का नाम बता दे। अच्छा हाँ, मेरे चैनल का नाम नम्रता ऑफिशियल है, आप जाइए सब्सक्राइब करिए, आपको बहुत सारे वीडियो। नहीं, नहीं। मेरा फोन खराब है। तो यूट्यूब चलाथस। और हाँ, मेरा इंस्टाग्राम आईडी भी है। तो बता देना बहन। नहीं, आप जैसे यूट्यूब में जाएंगे वहाँ आपको मिल जाएगा। चलो संगवारी हो, ट्रेन हा अभी छूट जाही, अभी के ट्रेन हवय। अउ बोलथे ना संगवारी मन से मिलबे त दिन के पता नहीं चले। अब ऐसे होही संगवारी हो हमर मन के साथ भी। अब ऐसे लगत हे कि घर मत जातेन ऐसे करके। अउ बहुत ट्रेन ही एकदम तीर में आ गई, जगह आगे में आप मन ला दिखाहूँ। ए जगह ले दिखथे संगवारी हो घर ले। तो जात हन संगवारी हो, अउ आज के वीडियो ला हमन हा यही में समाप्त करत हन। त आज के हमर छोटे से ब्लॉग वीडियो आप मन ला कैसे लगिस हे कमेंट करके बताहू। अच्छा लगिस होही तो लाइक शेयर कर दू, हमर चैनल में नया हो तो एक सब्सक्राइब जरूर कर दू संगवारी हो। फिर एक नया ब्लॉग में मिलथन, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, बाय।